डॉक्टर साहब से हमर बहिनी के पता बचा ला, बहुत जोर से तबियत खराब हो अगर समय से नहीं जीवा तो हमर बहिनी मर जीतो। अरे ये सब खतरनाक आदमी है ना। चलो चलो छू जा छू। हम ई क्रांति के चक्कर में बहुत दिन से घूमत हलिए। हे तो हमारे बापा का ना मार लिया, तेरा बदला चुका कर अब बिना मारले ना छोड़ो। चिमड़ी चिमड़ी। भाग रे भाग रे। का करे थे बाबू? कुछ ना करे, सब खेरे सर। का नाम है तोरा? अविनाश सर। तोर बाबूजी का नाम है? शंकर पासवान सर। बाबूजी का करा हथुन? नहीं सर, हम लोग गांव वाला जो मिल के जो बरियार थे मार दिए सर, मार दिए। ये का है? बंदूक सर। तो तू बदला लेवल चाहे थे? हाँ सर। तो ठीक है, काम कर तू ये नकली बंदूक से तोर बदला नहीं लिए तो तू असली बंदूक ले ले, ले पकड़। ये तोरा बाप से प्यार खत्म कर दिल को है, ये तोर माँ के विधवा कर दिल को है, वो दुश्मन के खत्म कर दे और चल आज से तू हमरा साथे, यही तोर जीवन साथी है, सब कुछ तोर यही आवाज से। और चल हमरा साथे तोरा बंदूक चलावे सिखेबो, दुश्मन खत्म करे सिखेबो, यार ही ने तो चल। और कोई आवेल चाहा है तो आज मौका है, मिलजुल करके दुश्मन के खत्म कर दा। आजा चल। अविनाश भैया रुक जो मत जो, अविनाश भैया तोर बिना कैसे रहो, मन ना लगतो। अविनाश भैया रुक जो, अविनाश भैया मत जो, अविनाश भैया रुक जो, अविनाश भैया रुक जो, अविनाश भैया, अविनाश भैया। अरे ये तो हमारा अविनाश भैया आते हैं। अरे अरे ना छोड़ा, रुको रुको, अविनाश भैया, अविनाश भैया, अविनाश भैया, अविनाश भैया। देखा रीना बहनी के बहुत जोर से तबीयत खराब हो को भैया, घरे चला, घरे चला। देख जे हम करे जा रही है वो पूरे गरीब परिवार के इज्जत के सवाल है, और जब तक धरती पर से हम अत्याचार के ख़त्म ना कर दो तब तक ये अविनाश रुके वाला नहीं हो। एक बात सुन, जे हमारा बाप के तड़पा तड़पा के मार को है ओकर बदला जब तक हम पूरा ना करबो, जब तक हमारा आत्मा के शांति नहीं मिलता। जो कहाँ सुरसवा कहाँ हो? जो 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 जाके देख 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 देख। अरे बूढ़े, तोर बेटा सुरसवा कहाँ गेलो? हमार बेटा बाहर गेले बेटा, मारे काटे वाला आदमी ना, सीधा साधा हो, कमाई खाई गेले बाहर। ना अगर ओकरा बचावे ला हो तो महर पहाड़ पे भेज दिए तबे खैरियत हो, तो पूरा घरवा होना ध्वस्त कर दो। जैसे हमारे बाप के मार को है ना वैसे ही तड़पा तड़पा के मार। चल साथ चल चल चल। ए अविनाश भैया, एगो बात बतियाए के है। बोला। आज से हम ई काम नहीं करबो, ले अपन हथियार, अब हम घर जेबो भैया। अरे मूर्खवा, ये मजा छोड़ करके तोहरा और कहाँ मिलता मजा? ऐसा मजा बतावा, ऐसा काम छोड़ के तू जाए था। भैया एक बात माना, आज तक जे कलम और सच्चाई के राह छोड़लक ओकरा का हासिल होल? रावण के देखा खून बहा के का मिलल? 1 लाख पोता 1.25 लाख नाती, फिर भी लंका में दिया नहीं बाती, कोई जलावे वाला नहीं रहले। और इतिहास देखा सिकंदर के, जो पूरे दुनिया के बादशाह हले, वो भी खाली हाथ गेले। सिकंदर ये तेरा हौसला कहना क्या आली था, गया जब दुनिया से तो दोनों हाथ खाली था। हम इतना कहबो, कबीर साहब के बानी के देखा भैया, निर्बल को न सताइए जाके मोटी हाय, मरे जीव के चाम से लौह भस्म हो जाए। हम ही कहियो भैया तोहरा से, आज के बाद ये सब बंदूक गोली सब मार काट भूल जा और सच्चा गुरु के शरण में जाके अपन मोक्ष और शांति के प्रयास कर भैया। बंद करा अपन तो ये वेद पुराण के बानी। और सुना, जे हम करे थियो वह करबो, जब तक हमार बदला पूरा ना हो तो, जब तक हमारा आत्मा के शांति ना मिलता हो। जा जा जहाँ जाए के हो जा। ठीक बा भैया, तोर मर्जी। लाल सलाम। हेलो। हेलो, प्रणाम भैया। हाँ खुश रह बाबू। सुनो भैया, उ सब काम करे ला छोड़ दा। ओकरा मारला से हमनी के बाबूजी जिंदा ना हो जाती, नहीं दुनिया में वापस आई थी। रीना के तबीयत बहुत जोर से खराब हो रहा भैया, यहाँ खेती बाड़ी भी बिगड़े तो। आजा भैया। सुन, हम जौन मकसद से आ लियो वो मकसद जब तक पूरा ना होता तब तक हम अबो नहीं। का भैया मकसद के पीछे पागल हुए था। यहाँ रीना की तबीयत बहुत जोर से खराब हो। आजा भैया आजा, तोहरा सिवा हमारे दुनिया में कोई नहीं हको। बाबूजी हलथुन सुबह छोड़ के चल गए। ठीक हो रख। रुका तो नहीं, रुका खबरी का आवेदा केकर फोन है यार। दिनेश फोन कर था। हेलो। हेलो अविनाश भैया, हम कहाँ बताइयो, रीना बहनी मार गेलो भैया, जल्दी आवा। हाँ ठीक हो रखा भैया। हट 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 तो जल्दी जल्दी जल्दी। जिंदगी का से का होई गेलै, मोर जिंदगी का से का होई गेलै, बदल गेलै जिए के तरीका। सोच सोच भीतर से मन रोई गेलै, खुशी के माहौल भी लगा है फीका। दुश्मन के मारल बिखरल परिवारवा, ले ली उठा तब से हाथ हथियारवा। दुश्मन के मारल बिखरल परिवारवा, ले ली उठा तब से हाथ हथियारवा। हालात ऐसा ने बीज बोई गेलै, हालात ऐसा ने बीज बोई गेलै, कफन बन्हैलै माथे। मरल लाल टीका मोर जिनगी का से का होई गेलै बदल गेलै जिए के तरीका। खेली अब खेल रोज खून के होली बनल खेलौना बंदूक गोली। खेली अब खेल रोज खून के होली बनल खेलौना बंदूक गोली। अरमा के खून भेलै भाग सोई गेलै अरमा के खून भेलै भाग सोई गेलै। मिटै न रहै जे गरम के लिखा मोर जिनगी का से का होई गेलै बदल गेलै जिए के तरीका। भैया बचावे के बहुत कोशिश करियो भैया, डॉक्टर से करियो भैया, मंदिर ले गेलियो भैया, ओझा से फुकवैलियो भैया, फिर भी ठीक न होलो भैया। सुनाइयो कि यीशु न कराथिन तो ठीक हो जा। हम वहाँ भी फोन लगेलियो, वो आवे हथुन भैया, न बचा। वो दिनेश नाम के यहाँ हाथी। हाँ यीशु के लोग है। वो फोन कैला हल। हाँ फोन के लिए, लेकिन तोर आवे से पहले हमरे ना भाई मर गेलो। घबरा मत, हिम्मत रखा। यीशु जी कितना मरल के जिंदा करलथिन है। यीशु मसीह पर विश्वास करा त तोहर बहिन जिंदा हो जाता। ओके सुबह के बचा ला भैया, बचा ला। घबरा मत, घबरा मत, ठीक है, भरोसा रखा, बैठा। हे आकाश और पृथ्वी के बनाने वाला महान परमेश्वर तो ही है। तू तो सब कुछ के बनैला है प्रभु। तू मनुष्य के बनैला है, तू मनुष्य में प्राण आत्मा देला है प्रभु। हम तोहरा धन्यवाद कर रहे हैं। हम राई घर में लैला है प्रभु। हम तोहर नाम से ई बहन के प्रार्थना कर रही है। हे प्रभु, ई बहन के यीशु के नाम से इनका में से जो प्राण निकल गए है, तोहरे नाम से प्रभु फिर प्राण ई बहिन में दे दा, ई रीना बहिन में प्राण दे दा प्रभु। यीशु के नाम से, यीशु के शक्ति से, यीशु के सामर्थ से ये बहिन जीवित हो जाए। धन्यवाद प्रभु, तू प्रार्थना सुन ला प्रभु। बहन के जिंदा कैला है, धन्यवाद। अभी देखला है तोहनी के सामने प्रभु यीशु चमत्कार करल थी। बहन अभी मरल हल थी, प्रभु ई बहन के जीवित करल थी। ई चलते अभी हम प्रभु यीशु के वचन से तोहनी सबके बतावा ही, हमनी सब स्वभाव से पापी ही आई। अभी पाप से छुटकारा मिलत कैसे? पाप से छुटकारा प्रभु यीशु मसीह पर विश्वास करे से मिलत। प्रभु यीशु ई दुनिया में कोई गलत काम न करल थी, लेकिन फिर भी प्रभु यीशु हमार पाप के लिए तो हर पाप के लिए मारल गेल थी, गाड़ल गेल थी और पाप के छोड़ावे खातिर यीशु मसीह हमनी ला बलिदान होल थी। और जौन प्रभु यीशु मसीह पर विश्वास करता थी उनका जीवन मिलतई, अनंत जीवन मिलतई, उनकर पाप के छुटकारा होलई। लेकिन हम तो बहुत बड़ा पाप कैलिए भैया, हमरा हाथ से ना जाने कितना माई बहन के मांग उजड़ गए, कितना मांग धोआ गए है, कितना के हत्या कर चुकलिए है। हमरा हाथ से बहुत हत्या हो गए है। इतना बड़ा पाप का प्रभु यीशु धो सकलथिन, हमरा क्षमा कर सकलथिन है? परमात्मा के नज़र में ना कोई बड़ा पाप है ना कोई छोटा पाप है। प्रभु यीशु बड़ा पाप के भी और छोटा पाप के भी क्षमा करे वाला है। उ दिन के बाद हमारे जीवन में बहुत बदलाव आइले। हेलो अविनाश भाई, लाल सलाम। लाल सलाम। कैसा समाचार हो? बहन के माटी मंजिल कर दिला? हमार बहन तो जिंदा हो गलो भैया। अच्छा ठीक हो गलो। हम तो सुनलियो तोहर बहन मर गलो है। सब परमेश्वर का चमत्कार से होलो, परमेश्वर के चमत्कार से हमार बहन जिंदा हो गलो। अरे वाह, जिंदा हो गलो तो तू जल्दी से चल आवा। ना भैया, हमरा कुछ और दिन समय चाहिए, कैसे कि ढेर दिन बाद, वर्षों बाद हम अलिए घर अपना। हमार भाई बहन सब तंग कर लथन कि भैया कुछ दिन और रुका, ओकर बाद में जाइए। अच्छा ठीक है अविनाश भाई, लेकिन जल्दी आवे कोशिश करी है। ठीक है भैया, लाल सलाम। घरवा रहे मुस्कात हो, हमार घरवा रहे मुस्कात हो। करो नजर नहीं लागे हमर परिवार के, लुटवत रहियै बस दौलत प्यार के। करो नजर नहीं लागे हमर परिवार के। लुटवत रहियै बस दौलत प्यार के। अखिया से ओझल होके हमनी के, अखिया से ओझल होके हमनी के। बीतल को दिन रात हो, हंस खुशी से बीते जिंदगी, हंस खुशी से बीते जिंदगी। घरवा रहे मुस्कात हो, हंस खुशी से बीते जिंदगी, हंस खुशी से बीते जिंदगी। घरवा रहे मुस्कात हो। भगवान से मांगा ही हम यही आशीर्वाद हो, राखत न भैया के जिंदगी आबाद हो। भगवान से मांगा ही हम यही आशीर्वाद हो, राखत न भैया के जिंदगी आबाद हो। कम के न चुभे हंस खुशी से बीते जिंदगी, हंस खुशी से बीते जिंदगी। घरवा रहे मुस्कात हो। एक भैया हलथिन से हमरा प्रभु यीशु के कथा अपन मोबाइल से हमर मोबाइल में भेजलथिन, ओकरा सुनलियै और समझलियै। और धर्म गुरु यीशु में गलती खोजे लगलन, तैयो उनका में कोई गलती ना मिलल। अंतिम में दू लोग खड़ा होके यीशु के विरोध में बोललक। त धर्म गुरु यीशु से पूछलक कि तोरा ई बात के बारे में कुछो कहेला हवा? तैयो यीशु कुछो ना बोलन, अब वो चुपचाप रहलन। अंतिम में हाकिम ई निर्णय लेलन कि यीशु के क्रूस पर चढ़ा देवल जाए। ता सिपाही यीशु के कोड़ा से मारलक आओ बड़ी मजाक उड़ैलक। त यीशु के एगो पहाड़ पर ले गेल और क्रूस पर चढ़ावल गेल और उनकर हाथ पैर में कांटी ठोक देलक। और यीशु क्रूसे पर हलन तब बोलन, हे पिता, ई सभे के क्षमा करिहा, काहे कि ई सब ना जाना है कि हमने का करे थी। एक बात से हम बहुत प्रभावित होलिए, जैसे प्रभु यीशु के सब मिलकर मार दलथिन तब भी प्रभु ओखनी के कुछ नहीं कहलथिन और मारे वाला के माफ कर दलथिन। साथी भाई से ही फोन आवे थे, हमरा समझ में नहीं आवे थे कि हम का उनका से बोलिए। हम भारती भाई से फोन करे थे लेकिन उनका फोन लगते नहीं, बंद बतावे थे। उपजे धनी माता रे उपजे सोने माता। खरियानवा। कितने उपजे धान माना दी में उपजे सोने, माना दी में उपजे सोने, माँ सत्संग में उपजे ना प्रभु यीशु के ज्ञान, माँ सत्संग में उपजे ना प्रभु यीशु के ज्ञान। हमरा नशा छोड़े के मन नहीं हले, लेकिन प्रभु यीशु के वचन जब सुनलिए तब धीरे धीरे हमरो मन से नशा के एकदम लत खत्म हो गए। प्रभु यीशु के ज्ञान माँ कहारी रखबै ना प्रभु यीशु के ज्ञान माँ। कोठी में रखबै दाना माँ, बक्सा में रखबै सोना माँ, बक्सा में रखबै सोना माँ, अपन दिल में रखबै ना प्रभु यीशु के ज्ञान माँ, अपन दिल में रखबै ना प्रभु यीशु के ज्ञान माँ। अब हमरा समाज में आग लेके प्रभु यीशु एक अलग प्रकार के क्रांति लेकर ई दुनिया में अलथिन हन, वो हले प्रेम के क्रांति। जैसे कि बाबा दशरथ मांझी अपन पत्नी के प्यार में पहाड़ तोड़ के रास्ता बनैलथिन, वैसे ही प्रभु यीशु पूरा दुनिया से ऐसा प्यार कैलथिन कि वो अपन शरीर त्याग दलथिन और एगो मुक्ति और शांति के मार्ग बनैलथिन, और जो कोई उनका पर विश्वास कैलथिन और अपन पाप के माफ़ी मंगलथिन ओकर प्रभु क्षमा करके स्वर्ग के अधिकारी बना दिलथिन। केकरा देबै दाना माँ, केकरा रे देबै सोने माँ, केकरा रे देबै सोने माँ, केकरा रे देबै ना प्रभु यीशु के ज्ञान माँ, केकरा रे देबै ना प्रभु यीशु के ज्ञान माँ। निर्धन के देबै दान माँ, गरीब के देबै सोने माँ, गरीब के देबै सोने माँ, सब लोग के देबै ना प्रभु यीशु के ज्ञान माँ, सब लोग के देबै ना प्रभु यीशु के ज्ञान माँ। से पैबै धाना माँ करम से पैबै सोना माँ करम से पैबै सोना माँ विश्वास से पैबै ना मायापन हो जीवाना माँ विश्वास से पैबै ना मायापन हो जीवाना माँ। बोलिए प्रभु यीशु महाराज की जय। लाल सलाम भैया। लाल सलाम, लाल सलाम। कैसन है? ठीक है। लाल सलाम, लाल सलाम। अविनाश सर बड़ी फोन कर ली सर, फोन में उठल थी। अविनाश फोन नहीं उठा रहा है ना। अच्छा, पर मोबाइल से लगाइए। कर रहे हैं वह उत्तर नहीं। काहे ना रहले भाई, का बात है? अच्छा ठीक, पर बुलावे के एक उपाय है। ओकर दुश्मन के सुरेश यादव हलो, ओकर नाम लेवे से वो चले तो। लेकिन एक काम कर, एगो नया सिम ले और उस नंबर से हमरा बुलेबे। लेकिन तुहने एक काम कर कि सुरेश यादव खोज कहाँ पर है, ठीक, और खोज के हमरा बताओ जल्दी से। अच्छा भाई ठीक है, जो खोज ठीक है। अरे सुरेशवा तो सत्संग में बैठल है। हेलो अविनाश भाई, लाल सलाम। अरे सुरेशवा झारखंडी स्थान में बैठल हो सत्संग में एगो, तू जल्दी आके ओकरा खत्म कर दे, फिर ऐसा मौका नहीं मिलता। अरे जल्दी आओ, जल्दी आओ, हम नहीं आ रही है, जल्दी आओ। ठीक हो, आवाइयो। कहाँ जाए तो भैया सुना। बंदूक के नोक से सत्ता और साम्राज्य, मान सम्मान, इज्जत सब मिलता। यही ले प्रभु यीशु कहलथिन है कि तू अपन दुश्मन से भी प्यार करा और जो सतावा हो उनका लिए भी प्रार्थना करा। इसलिए बंदूक के उठा ला, अमान सम्मान, इज्जत, अधिकार, हक के लिए लड़ाई लड़े ला तैयार हो जा। कहाँ सुरेशवा? अरे देखिए नहीं रहा, देखिए। अरे यहाँ तो भारती भी है। हाँ, दोनों को दोनों के दोनों खत्म कर। चल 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 चल। बहुत दिन से तोरा हम खोए थलियो, जब से तू हमरा बाप के मरने तब से पूरा शरीर में हमरा आग लगल हो। वक्त अब आ गलो, यही दिन के इंतजार हलो। छोड़ दे भैया, हमरा गलती के माफ कर दे भैया, हमरा छोड़ दे। हमरा मार दे तो हमरा बाल बच्चा भूखे मर जाए भैया। ठीक है सुरेश, जैसे हमार बहन के मरल से जिंदा कर दलथुन प्रभु यीशु और हमार पाप के क्षमा कर दलथुन, आज वही तरीका से तोरो हम जीवन बकस देती, हम भी तोरा आज माफ कर देती। जो आज से तू आजाद है। वही समय से हमार मन में पूरा शांति मिले लगा। और साथ ही साथ एगो चमत्कार भी होल कि भारतीय सुरेश भी प्रभु यीशु के सत्संग में आवे लगला। रघुआती जगवा में महान लोगवा कहती, रघुआती जगवा में महान लोगवा कहती, रघुआती कृपा के निधान लोगवा कहती, रघुआती जगवा में महान लोगवा कहती। बिना प्रभु के भैया मुक्ति ना पाई बाहो, मानुष के दैया पाके व्यर्थे बिताई बाहो, करला प्रभु के गुणगान लोगवा कहती, प्रभु हाथी जगवा में महान लोगवा कहती, प्रभु हाथी जगवा में महान लोगवा कहती। प्रेम से बोलिए यीशु महाराज की। कितना हवा ये हमारा। बस रख। चलो हो गया चरखा। क्या बात है।